तोहरा सब केहू के। आज हमनी के बात करे जा रहल बानी जा महत्वपूर्ण टिप्सा सावधानी के बारे में जवना के समय लेबे के चाही। वर्कआउट करें, खास तौर पर अगर आपके स्वास्थ्य संबंधी समस्या बा जैसे हाई ब्लड प्रेशर चाहे हाई कोलेस्ट्रॉल। व्यायाम आपके स्वास्थ्य खाती बहुत बढ़िया बा, लेकिन एकरा से बचाव खाती कुछ खास कारक के ध्यान में राखल बहुत जरूरी बा। दिल के दौरा पड़ जाला। जिम से पहले स्वास्थ्य जांच। जिम में हिट करे से पहले ई जांच जरूर करा ली। कोलेस्ट्रॉल के स्तर के बारे में बतावल गई। उच्च कोलेस्ट्रॉल के चलते दिल के मुद्दा हो सकता। ब्लड प्रेशर। अपना ब्लड प्रेशर के जानला से उच्च रक्तचाप से बचाव में मदद मिलेला। चीनी के स्तर। ब्लड शुगर के मात्रा ज्यादा होखे से डायबिटीज हो सकता। अपना स्वास्थ्य के समझी। अपना स्वास्थ्य के स्थिति के बारे में अपना डॉक्टर से बात कईल बहुत जरूरी बा। डायबिटीज, हाई कोलेस्ट्रॉल अवरी हाई ब्लड प्रेशर जैसन स्थिति पर चर्चा करें। आपके डॉक्टर आपके खाती सुरक्षित अवरी प्रभावी व्यायाम के प्रकार के बारे में सलाह दे सकता रे। शुरू में तीव्र कसरत से बची। तीव्र कसरत में तुरंत कूद मत। सामान्य वर्कआउट से शुरू करी अवरी धीरे धीरे एकर तीव्रता बढ़ाई। हमेशा याद राखी कि पहले गर्म हो जाव। कवनो भी तीव्र व्यायाम जवना से आपके दिल पर तनाव ना होखे। चीनी के सेवन सीमित करी। FDA के सलाह बा कि स्वस्थ वयस्क के रोज 30 ग्राम से ज्यादा चीनी के सेवन ना करे के चाहिए। चीनी के ज्यादा मात्रा में डायबिटीज अवरी मोटापा हो सकता। नमक के सेवन सीमित करें। यही तरह स्वस्थ आदमी के रोज 5 ग्राम से ज्यादा नमक के सेवन ना करे के चाहिए, काहे कि नमक के ज्यादा सेवन से हाई ब्लड प्रेशर अवरी दिल के अवरी बीमारी हो सकता। नियमित रूप से अपना स्वास्थ्य के निगरानी करें। अपना ब्लड प्रेशर, ब्लड शुगर के जानकारी राखें। कोलेस्ट्रॉल के स्तर के बारे में बतावल गयल बा। ब्लड प्रेशर के बा सिस्टोलिक प्रेशर 120 से 130 mmHg और डायस्टोलिक प्रेशर 70 से 80 mmHg के सामान्य मानल जाला। एकरा से ज्यादा कवनो चीज के उच्च रक्तचाप मानल जाला। ब्लड शुगर के बा एकर सामान्य सीमा 70 से 100 mg/dl होला। उच्च स्तर हाइपरग्लाइसीमिया के संकेत देला। कोलेस्ट्रॉल के नाम से जानल जाला। कुल कोलेस्ट्रॉल 200 mg प्रति डेसिलीटर से कम होखे त सामान्य बा। उच्च स्तर के संकेत मिलेला। कोलेस्ट्रॉल के मात्रा ज्यादा होखेला। यह टिप्स अवूरी सावधानी के पालन कईला से आप अपना जिम के सत्र के सुरक्षित बना सकतानी। अधिका प्रभावी होला। हमेशा याद राखी कि व्यक्तिगत सलाह खातिर अपना स्वास्थ्य देखभाल पेशेवर से सलाह ली। स्वस्थ रही, व्यायाम करत रही।